अॼु जी असांजी टॉपिक आहे स्पैन टैग ऐं बोल्ड टैग ऐं इटैलिक टैग। असां ॾिसंदासीं त स्पैन टैग जो यूज़ छा थींदो आहे HTML में, ऐं कंहिं बि लाइन खे या टेक्स्ट खे स्पेसिफिक खे पाण बोल्ड करणु चाहियूं त कीअं करे सघूं था, इटैलिक करणु चाहियूं त कीअं करे सघूं था, उनजो असांजो प्रैक्टिकल कंदासीं। त सभ खां पहिरियों हलंदासीं पंहिंजे जोड़ियल कोड एडिटर ते। उनखां बाद में पंहिंजी फ़ॉन्ट साइज़ एडिटर जी घटाए या वधाए कंफर्टेबल जेकी हूंदी असां उहा हिते रखंदासीं। हाणे ॻाल्हि रही त स्पैन टैग खे असां जेको जो प्रैक्टिकल करे तव्हांखे मां ॾेखारींदुमि, सम्झाइण जी कोशिशि कंदुमि। उहा मां हेल्प वठंदुमि पैराग्राफ टैग जी। उन में अंदरि ई मां तव्हांखे सम्झाईंदुमि त जीअं तव्हांखे जेको मां सम्झाइणु चाहियां थो उहो तव्हांखे डायरेक्ट सम्झ में अची वञे बआसानी। त सभ खां पहिरियों मां हिकिड़ो पैराग्राफ लिखंदुमि ऐं पैराग्राफ ऑलरेडी मां लिखी छॾियो आहे। उन जे लाइ मां हिते सिर्फ़ु पैराग्राफ ओपनिंग ऐं क्लोज़िंग टैग थो लिखां। पैराग्राफ जो टेक्स्ट मां कॉपी कंदुमि ऐं हिन अंदरि ई मां हिते पुट कंदुमि। हाणे सभ खां पहिरियां पाण ॾिसंदासीं त पैराग्राफ अची चुको आहे ऐं जेकी असांजी पैराग्राफ जी हिते स्टाइलिंग हूंदी असां उहो हुते कंदासीं। पर फ़िलहालु जेका असांजी टॉपिक आहे स्पैन, बोल्ड ऐं इटैलिक, तमामु नंढी टॉपिक आहे। कोशिशि कंदासीं त जल्द खां जल्द सम्झूं। हाणे बोल्ड टैग पहिरियां ॾिसंदासीं। फस्ट ऑफ ऑल हिते ई असां शुरूआत हितां था कयूं बोल्ड खां। त पैराग्राफ त अची चुको आहे। असांखे हिते मख़सूस कंहिं टेक्स्ट जे मथां, कंहिं लाइन जे मथां असांखे बोल्ड ॾियणो आहे। मिसाल तौरु जेको मुंहिंजो नालो आहे हिते, इनखे मां हिते बोल्ड करणु थो चाहियां। पैराग्राफ में जीअं की असांजी वेबसाइट ते पाण अचे उहो पैराग्राफ लिखियलु हुजे या अबाउट अस सां लिखियलु हुजे, त उते का अहिड़ी असांखे टेक्स्ट जेकी हाईलाइट कराइणी आहे यूज़र्स खे, उहा असां हिते बोल्ड करे सघूं था। त उहो कीअं थींदी? त उनखे ॾिसण जे लाइ असांखे पैराग्राफ जी मदद खपे बि। इन करे मां पैराग्राफ तकड़ में लिखी छॾियो। त हाणे असांखे मिसाल तौरु फैज़ान अली खे बोल्ड करणो आहे त असांखे पैराग्राफ में अंदरि ई असांखे हिकिड़ो बोल्ड टैग लिखिणो पवंदो जेको उन मख़सूस स्पेसिफिक वर्ड जे मथां हूंदो। हाणे मूंखे पंहिंजे नाले जे मथां बोल्ड टैग ॾियणो आहे त मां छा लिखंदुमि? नाले जे भरिसां ईंदुमि फस्ट लेटर ते। हिते मां लिखंदुमि लेस देन बी ग्रेटर देन। हाणे हिन ते लिखण सां तव्हां ॾिसो था रिज़ल्ट ते छा फ़र्क़ु पियो। त फैज़ान अली सां गॾोगॾु सभिनी ते बक़ाया जेकी आहे टेक्स्ट आहे सभिनी ते बोल्ड फिल्टर लॻी चुको आहे। पर असांखे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़े नाले ते पियो खपे। असांखे हिकिड़े मख़सूस वर्ड ते पियो खपे, सभिनि ते न पियो खपे। उन जे लाइ मां तव्हांखे बार बार चवंदो आहियां त ओपनिंग टैग सां गॾु हमेशह क्लोज़िंग टैग बि यूज़ कयो वेंदो आहे। HTML जी बहितरीनु प्रैक्टिस इहा आहे त तव्हांखे ओपनिंग टैग सां गॾोगॾु क्लोज़िंग टैग बि लिखिणो आहे पंहिंजी स्पेसिफिक या उनजी करेक्ट जॻह ते। त असांजी करेक्ट जॻह कहिड़ी आहे? छो जो असांखे बोल्ड फैज़ान अली खे पंहिंजे नाले खे ई बोल्ड करणो आहे। इन जे करे असांखे उन जे ॿाहिरां अची बोल्ड टैग खे असांखे क्लोज़ करणो आहे। क्लोज़िंग जे लाइ पाण खे ख़बर आहे त छा थींदो आहे। बार बार न आहे ॿुधाइण जी ज़रूरत। तव्हां प्रैक्टिस कंदा रहो जीअं तव्हांखे यादि थी बीहे। हाणे छा पियो नज़र अचे तव्हांखे? सॼो पैराग्राफ असांजो नंढे फॉर्मेट में, नंढी साइज़ में, विदाउट बोल्ड जे लिखियलु आहे, नॉर्मल में। सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु असांजो जेको नालो आहे न, उहो ई सिर्फ़ु बोल्ड आहे। छा जे करे इहे थियो? त असां पैराग्राफ में अंदरि हिकिड़ो बोल्ड टैग ठाहियो आहे जेको ही आहे असांजो। ऐं उन जे बोल्ड टैग जे विच में जेको टेक्स्ट लिखियलु आहे न, उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु बोल्ड थी चुको आहे। त असां बोल्ड जी साइज़ पंहिंजी वेट घटाए वधाए बि सघूं था। उहो कीअं थींदो उहो बि असां ॾिसंदासीं। पर फिर उनखां जेको आहे पंहिंजो बाद में बोल्ड खां बाद में हिकिड़ो असांजी ॿी टॉपिक हुई इटैलिक वारी। इटैलिक जेको टैग थींदो आहे जंहिंमें अखर थोरा पासीरा थी वेंदा आहिनि ऐं स्टाइलिश लॻंदा आहिनि, त उहो कीअं लिखिबो आहे उहो बि असां ॾिसंदासीं। बाद में फ़ॉन्ट वेट जी तरफ़ ईंदासीं ऐं स्पेन जी तरफ़ ईंदासीं। त हाणे हिते बी खे कटे मां
आय लिखंदुमि। हाणे आय लिखण सां गॾोगॾु तव्हां ॾिसंदा हूंदव त सभु बक़ाया जेके टेक्स्ट आहिनि उहे सभु इटैलिक थी चुका आहिनि। ईअं छो? असांजो ऑलरेडी ॾिसो था तव्हां ओपनिंग टैग आहे, क्लोज़िंग टैग बि आहे, पोइ बि ईअं छो थियो? त इन जी वजह इहा ई आहे त ओपनिंग टैग इटैलिक जो आहे त क्लोज़िंग टैग बि इटैलिक जो हुजणु खपे, बोल्ड टैग जो न हुजणु खपे। सेम ओपनिंग टैग, सेम क्लोज़िंग टैग। हाणे छा पियो नज़र अचे, तव्हांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकु नालो आहे, उहो सिर्फ़ु इटैलिक थी चुको आहे। बक़ाया सभु के आहिनि असांजा टेक्स्ट उहे सेम टू सेम आहिनि। हाणे असां चाहियूं था त इटैलिक ॿी जॻह ते बि लिखणु, जीअं मिसाल तौर हीअ असांजो 2018 लिखियलु आहे, इन जे ॿाहिरि असांखे इटैलिक ॾियणो आहे या बोल्ड ॾियणो आहे त असां हिते लिखंदासीं पंहिंजो। असां सिर्फ़ु हिकिड़ी जॻह ते महदूद न आहियूं पैराग्राफ में, असां कहिड़ी बि जॻह ते असां इहो पंहिंजो कमु करे सघूं था। असांजो जेको 2018 वारो लेटर आहे, टेक्स्ट आहे, वर्ड आहे, उहो बि पंहिंजो इटैलिक थी चुको आहे। पाण खे बोल्ड बि करे सघूं था, मसइलो न आहे। अगरि साफ़ु नज़र न पियो अचे असां हिनखे बोल्ड बि करे सघूं था। हीउ बोल्ड थी वियो। त हाणे स्पेन जी तरफ़ हलंदासीं। त स्पेन टैग छा थींदो आहे ऐं उनजो कहिड़ो कमु आहे हिते HTML में? अक्सर असां HTML में प्रोजेक्ट्स ॾिसंदासीं अॻिते हली, उन में स्पेन टैग ऐं डिव टैग जो तमामु यूज़ थींदो आहे। पर डिव टैग अॼु असांजी क्लास में न आहे, असां उहो बाद में ॾिसंदासीं। अॼु स्पेन टैग जे बारे में ॾिसी था हटूं। त स्पेन टैग लिखण जे लाइ पाण खे सेम टू सेम फॉर्मेट यूज़ करणी पवंदी। त जीअं मिसाल तौरु मूंखे हिन वर्ड खे कुझु स्पेसिफिक स्टाइलिंग करणी आहे, हिन पंहिंजे सेंटेंस खे स्पेसिफिक स्टाइलिंग करणी आहे, त मां छा कंदुमि, मूंखे हिते स्पेन टैग ॾियणो पवंदो। SPAN स्पेलिंग इहा ई आहे ऐं मां हिते ख़तमु कंदुमि। हीअ क्लोज़िंग कईमांसि। हाणे इन जो छा थियो, पंहिंजो फ़र्क़ु पियो हिते, फ़र्क़ु पियो कुझु न पियो, छो जो स्पेन टैग ख़ाली हूंदो आहे, हुन में कुझु वैल्यूज़ वग़ैरह न हूंदा आहिनि, उनखे असांखे स्टाइल पाण करिणो पवंदो आहे। त स्पेन टैग हिते मां लिखियुमि ऐं मूंखे हिन लेटर खे, सेंटेंस खे मख़सूस स्टाइल ॾियणो आहे, त मां हिते स्पेन खे टारगेट कंदुमि। सिलेक्टर में स्पेन लिखंदासीं, हिते ईंदासीं। पोइ क्लास में जॾहिं ॾिठोसीं पाण फ़ॉन्ट जी साइज़ घटाइणु वधाइणु, उहो असां हिते करे सघूं था। पर हाणे असां हिते हिन क्लास में ॾिसंदासीं फ़ॉन्ट वेट। फ़ॉन्ट वेट छा थींदो आहे अॼु तो ॾिसूं था। कॉलन ऐं पंहिंजो सेमी कॉलन नॉर्मल शइ। फ़ॉन्ट वेट में असां बोल्ड लिखी सघूं था। फ़ॉन्ट वेट मतिलबु फ़ॉन्ट जेको आहे केतिरो वज़न रखे। फ़ॉन्ट जी वेट जो मतिलबु ई आहे बोल्ड, नॉर्मल या सफ़ा जेको हेवी बोल्ड थींदो आहे उहो। त हीअ तव्हां ॾिसंदा हूंदव असांजो जेको हीउ वर्ड आहे इहो पंहिंजो बोल्ड थी चुको आहे। असां हिन जी साइज़ बि वधाए सघूं था। हे तमामु घणी थी वेंदी, पाण 20 था कयूं, 20 px। ठीकु आहे। जेके हीअ स्टाइलिंग असां अप्लाई कयूं था सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु स्पेन ते अप्लाई थींदी। स्पेन छा कंदो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिन जेके मख़सूस सेंटेंस आहे इन खे उहो स्टाइल ॾींदो, ॿी कंहिं शइ खे न ॾींदो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु इन शइ खे स्टाइल ॾींदो। हाणे असां पंहिंजी फ़ॉन्ट वेट में बोल्ड लिखी सघूं था ऐं बोल्ड खां अलावा पंहिंजो नॉर्मल मतिलबु उहा शइ जेकी ऑलरेडी विदाउट असां हिन टैग जे बि लिखी सघूं था। अगरि हीअ कटींदासीं न त पाण जेको वैल्यू आहे उहो ई वैल्यू सेम टू सेम नॉर्मल में बि सेव थियल आहे। ठीकु आहे। त हिते असां पंहिंजो नॉर्मल ऐं बोल्ड खां अलावा हिते असां पंहिंजो नंबरिक वैल्यू ॾेई सघूं था। नंबरिक वैल्यू कीअं, मिसाल तौरु असां हिते 600 लिखूं, हीअ फ़ॉन्ट जी वेट अची चुको आहे। अगरि हिते असां 800 लिखूं, हीअ तव्हांजो ॾाढो वेट अची चुको आहे, फ़ॉन्ट जो वेट आहे। हिते असां 200 लिखूं, हीअ नॉर्मल थी चुको आहे। इन हिसाब सां फ़ॉन्ट वेट वर्क कंदो आहे। त हीअ जेको आहे जेको असांजो लेक्चर हुयो स्पेन टैग, इटैलिक टैग ऐं बोल्ड टैग ते मुश्तमिल हुयो। कोशिशि कयो, प्रैक्टिस कयो, वधि खां वधि इहे टैग्स यूज़ कयो पंहिंजे पैराग्राफ्स में, त जीअं तव्हांजी बेस्ट खां बेस्ट प्रैक्टिस थींदी रहे।